सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे उमास ते हमेशा पंहिंजो पाण खे संभाले करे रहणो पवंदो आहे। उमास ते तक़रीबन हर कोई ॼण ख़ौफ़ खाईंदो आहे त उन वक़्तु शायदि अहिड़ियूं शक्तियूं ईंदियूं आहिनि, अहिड़ियूं ताक़तूं ईंदियूं आहिनि जेके असांखे ॾुखियो कंदियूं, कोई हमिलो कंदियूं। इन करे उमास ते कोई शुभ कार्य बि घटि कयो वेंदो आहे। ऐं उमास ते वॾनि जे लाइ हंधाई, उन जे लाइ कुझु दान पुण्य, कुझु मालिक जो सिमरन भॼन, उहे बि कयो वेंदो आहे। कॾहिं श्रद्धा सां, कॾहिं विश्वास सां, कॾहिं ख़ौफ़ खां, कॾहिं प्यार खां। जंहिंजो मक़सदु हूंदो आहे त उमास मीन्स ऊंधाई, अज्ञानता, अणॼाणाई। जॾहिं इंसान खे कोई अकुल या समझ खां कमु वठणु न अचे त पोइ मनमानी वधंदी आहे। इन करे उमास ते अहिड़ियूं शक्तियूं ईंदियूं आहिनि, तंग कंदियूं आहिनि। ऐं पोइ भई भिटकंदो, ग़लति राह ते वेंदो, ॾुखियो थींदो, पाण बि ॾुखियो थींदो, ॿियनि खे बि ॾुखियो कंदो। जेको ॿियनि खे ॾुखियो कंदो, पाण कहिड़ो सुखियो रहंदो। इन करे सोच सम्झ सॼी उल्टी जी ॻाल्हि हलंदी आहे। पर जॾहिं असां उमास खे संभालींदा आहियूं, भई वॾनि जे नाले ते हंधायूं कयूंसीं, उन्हनि जे नाले ते दान पुण्य कयासीं, मंदर में वियासीं, मालिक जो सिमरन कयोसीं, जाप कयोसीं, त पोइ हुन जो मक़सदु आहे वॾनि खे यादि कयोसीं, माना वॾनि जे शान मान इज़त खे ॾिठोसीं, उनजी चङाई, उनजी बहितरीन ॾिठोसीं। असांजा वॾा केतिरा चङा, केतिरा बहितर आहे। उन्हनि असांजे लाइ केतिरो कुझु कयो जो असांखे इंसान करे धरती ते आंदऊं, असांखे पढ़ायऊं, लिखायऊं, सम्झायऊं, एतिरो समझदार बणायऊं। भई उन्हनि असांजे लाइ एतिरो कुझु कयो, असांजो कमु आहे त असां बि उनजे तारण जे लाइ कुझु न कुझु कयूं, उनजे चङाई लाइ कुझु न कुझु कयूं। जॾहिं सिधी ॻाल्हि आहे, वॾनि जी चङाई लाइ कंदासीं त पंहिंजी सोच, पंहिंजा वीचार चङा ई थींदा, उनजे शान मान खे ॾिसंदासीं, उनजी बहितरी खे ॾिसंदासीं, उन जूं चङाइयूं यादि कंदासीं। भई चङनि जा ॼायूं त चङा थियूं। पोइ वरी असां जॾहिं उन मौक़े ते मालिक जो नाम, ध्यान, सिमरन, जाप कंदासीं, इन करे उमास ते इहे सभु चीज़ूं कयूं वेंदियूं आहिनि। त माना असां अज्ञानता, ऊंधे जे दौर में बि मालिक जी रहमत खे वठंदासीं, कथा कंदासीं, जाप कंदासीं, सिमरन कंदासीं, त पोइ असां अज्ञानता जो जीवन जींदासीं। पर अहिड़े माहौल में रही करे बि मालिक जी रहमत खे पाईंदासीं, उनजी आसीस खे पाईंदासीं, पंहिंजो पाण खे समझ सां हलाईंदासीं। जॾहिं पंहिंजो पाण खे समझ भरियो बणाईंदासीं, बहितर कंदासीं, चङाई कंदासीं, त पोइ ग़लति ताक़तूं असां ते हमिलो न करे सघंदियूं। ग़लति ताक़तूं हमिलो न करे सघंदियूं, माना जे चङाई थींदासीं त मंदाई असां ॾे छो ईंदी, पुण्य कंदासीं त पाप असां ॾे छो ईंदा, चङे पासे वेंदासीं त ख़राबु पासो असां ॾे छो ईंदो, ख़राबु पासो पंहिंजो पाण परे थी वेंदो। ऐं हमेशह चङाई जे अॻियां मंदाई बीह न सघंदी। चङाई ऐं मंदाई ईअं हूंदी आहे जीअं ऊंदाही केतिरी बि गहरी हुजे, जिते माण्हू खे छा अख खे न ॾिसी सघे,
उते पूरे ऊंदहि हिकु दीप जे अॻियां मार खाईंदी आहे। हिकिड़ी किरण जे अॻियां पूरी ऊंदहि ख़तमु थींदी आहे। यानी ज्ञान सम्झ ॼाण चङो संग सच साईं जी रहमत जॾहिं मिलंदी आहे त पोइ असांजी अज्ञानता बीहंदी कोन्हे, असांजी ख़राबी बीह न सघंदी आहे, असांजी मनमानी हली न सघंदी आहे, असां हिकदमि चङा थींदा। ऐं जॾहिं असां अगरि ग़लति थींदासीं ख़राबु थींदासीं अज्ञानता में पाप कंदासीं त पोइ जेके ग़लति शक्तियूं यानी पाप जे वर चढ़ी वेंदासीं, असांजो पाप पंहिंजो पाण असांखे खाई करे पूरो कंदो, ॾुखियाई कंदो, राति में खणी वेंदो, पाप असांखे खणी वेंदो, वञी करे दुखियो कंदो। इन करे उमास ग़लति शक्तियूं ईंदियूं, ग़लति शक्तियूं अणॼाण जी मनमानी हूंदी, पाप हूंदा, असां जेके अलाए पाप खणंदो ई सही, मारींदो सही, ॿियो छा कंदो, ॾुखियाई कंदो। पर जॾहिं उन पाप जे समय में पंहिंजो पाण खे पुञ में बदिलाईंदासीं, उन सच साईं जी रहमत में हूंदासीं, उनजी आसीस में हूंदासीं, त पोइ पाप परे थी वेंदो। असांखे जेको उमास खे ऊंदहि खे रोशनी में बदिलाईंदासीं यानी चङाई में बदिलाईंदासीं त पोइ ऊंदहि घणो वक़्तु न बीहंदी, पोइ पाप न बीहंदो। पर जॾहिं पुञ खणंदासीं त पोइ उमास जी राति जीअं ई पूरी थींदी त ॿिए ॾींहुं चंड निकिरी निर्वार थींदो, ऐं सभु प्रकाशमय रोशन ख़ुशियुनि रहमतुनि सां भरिजी करे सदाई चमकंदासीं, सदाई ख़ुदि बहितर थींदासीं।